खबरी अपडेट जो सिलसिलो जारी है। अहम खबर मां के कराची खड़ियों। कराची की अदालत FIA ह्यूमन ट्रैफिकिंग सर्कल के सरबराह के नाअहल करार ॾेई छॾियो आहे। अदालत ख़त लिखी डायरेक्टर ट्रैफिकिंग सर्कल के तब्दील करण की हिदायत करे छॾी आहे। मां के अहम खबर ॾेई रहिया हूं। अदालत ख़त में चयो त ह्यूमन ट्रैफिकिंग सर्कल के अफ़सोसनाक रवैये की वज़ाहत ॾिनी वञे। अदालत चयो त FIA केसनि में पीरसन शाह पहुची वञे थो, पर इदारे पारां को भी पेश नथो थिए। ख़त में चयो वियो त केसनि जो शफ़ाफ ट्रायल मुतासिर थी रहियो आहे। आगे आगाह कर रहे हूं। कराची की अदालत FIA ह्यूमन ट्रैफिक सर्कल के सरबराह के नाअहल करार ॾेई छॾियो आहे। इन हवाले से कराची का धरती TV न्यूज़ जो रिपोर्टर अब्दुल्ला सोलंकी लाइन ते मौजूद है। जी अब्दुल्ला, ॿिया कहिड़ा तफ़सील आहिनि? डायरेक्टर नाअहल करार ॾिनो वियो, जिन कराची की अदालत FIA खे ख़त लिखी अदालत अफसोसनाक रवैये की वज़ाहत ॾिनी वञे। कराची के जुडिशल मजिस्ट्रेट ओवर FIA डायरेक्टर के अहिड़ो ख़त लिखी चयो आहे त FIA केस में पीरसन 75 सालनि जा गवाह पेश कनि था, पर FIA जा हाल पूरा आहिनि जंहिं पारां को भी माण्हू पेश न पियो थिए। नई जांच पेश थिए जिन केसनि जी शफ़ाफ जांच हवाले से ट्रायल जेके मुतासिर थी रहिया आहिनि। जिन ख़तनि में यकीन ॼाणायो वियो आहे त FIA ह्यूमन ट्रैफिकिंग सेल के एडिशनल डायरेक्टर जेको हिन वक़्तु क़ाबिल न आहे, तंहिं करे क़ाबिल ऑफिसर कयो वञे, हिन खे तब्दील कयो वञे। जी ठीक है अब्दुल्ला, वॾी महिरबानी तफ़सीलनि जे लाइ।